अमनाबाद में गोठ लौंग खान जनवार में चौथे क्लास की शागिर्दाणी सपना जरवार के बासरन पारा मुबैना तौर अगवा किया वियो है। उन हवाले से तफ़सील ॾिसूं था शफ़क़त जरवार की रिपोर्ट में। अमनाबाद बदीनी ज़िले के गोठ लौंग खान जरवार वासण 13 साला सपना जरवार के 1.5 महीनो अग बासन पारा मुबैना तौर अगवा करे जैली निकाह नामो तैयार करे शागिर्दाणी के बांधी पढ़ाए रखियो वियो आहे। वारसन के ख़दशो है तो न्याणी जिंदा है या केस कत्ल न कयो हुजे। न्याणी मुझी चौथे क्लास में पढ़ंदड़ है। सपना नालो है। उम्र 12.5 साल 13 साल का भी घट है। जैसे अमजद जरवार अगवा करे खणी वियो आहे। दादमोरी जो है मोहम्मद जो पुट। उन खां पोइ असां ते नोटिस कढिया विया। असां उन्हनि में वियासीं कयासीं। हू तारीख़ ते पेश न पिया थियनि। टंडो गुलाम अली पुलिस SHO असां सां गॾु तारीख़नि ते हाज़ुर थिए थो। कोर्ट बार बार उनखे चवे थी गिरफ़्तार करे पेश कर, गिरफ़्तार करे पेश कर। हू हथ धरियो बीठो अचे थो। मूंखे हथ न पिया अचनि, हथ न पिया अचनि। असांजो अर्ज़ु आहे ज़िले बदीन जी SSP के DSP के अदालत के सिंध हाई कोर्ट के हैदराबाद DIG सिंध के तो मेहरबानी करे असां गरीबन सां वाहर कई वञे। भाईटी है उनके अगवा करे खणी वियो अमजद जरवार जेका चौथे क्लास में पढ़ंदड़ है। जैसी 12 खां 13 साल उम्र है। लौंग जरवार जो गोठ है। उन में असीं रहंदा आहियूं। NC असांजी कटायल है। टंडे गुलायल है। असांजी न्याणी मारे छॾियो हाणे वधीक का ख़बर कोन्हे। न्याणी है उनके खणी वियो अमजद 1.5 महीनो थियो अञा न अचनि था हाज़ुरी ते न छा। असीं गरीब माण्हू हुते हुते फैसलनि ते विया आहियूं। असांजी न्याणी हाज़ुर न पिया कनि अलाए मारे छॾियूं अलाए छा ख़बर कोन्हे। न्याणी जेको उम्र 12 खां 13 साल है। अमजद जरवार सपना नालो आहे मुंहिंजी न्याणी जो। अमजद जरवार अगवा करे वियो आहे ऐं जा ॿिया साथियारी आहिनि ऐं मुंहिंजी न्याणी जेका आहे सो पेश न पिया कनि। SSP बदीन खे गुज़ारिश आहे त मुंहिंजी न्याणी जेको आहे सो हाज़ुर कई वञे ऐं जेको उन ते गिरफ़्तार जो आहे या मुंहिंजी न्याणी मारे छॾी अथनि ऐं हुनजे चैनल FIR जो ऑर्डर ॾिनो वञे ऐं मुंहिंजी न्याणी बाज़ियाब कई। नीगरी के वारसन हाई कोर्ट हैदराबाद सेशन कोर्ट बदीन DIG हैदराबाद SSP बदीन तोड़े वस वारन का मुतालबो कयो त नीगरी के बाज़ियाब कराए जावदरन खिलाफ कार्रवाई करे इंसाफ फराहम कयो वञे। कैमरा टीम नियाज़ बलोच सां गॾु शफ़क़त जरवार, आवाज़ TV न्यूज़, अमनाबाद।